कोनी अड़ाई, ना तो थारे घर तै मन्ने किमे मंगाया। एक पोता ही तो मांगू हूँ, पोता नी तू पोती ए दे दे, उसमें भी तेरे नू हो रही सै। अरे सारे गांव में जब निकलूं हूँ ना गाल में तो सारे नू कह है। इस तरह का माँ जाण गली में पड़ा ले, ठा के दे दूं, ले माँ पोता। इस बात का तन्ने भी दाऊ बेरा सै, भी डॉक्टर ने जवाब दे दिया, तेरे बालक कोन्या होंदे। अरे अपने बारे में नहीं, कम से कम उस करण के बारे में सोच ले। हैं? तन्ने डॉक्टर की बात मान ली, हैं? इस भगवान पे विश्वास कोना? भगवान कोन्या ना तो भगवान तै कम भी कोन्या आज के टाइम में। आई समझ में? मन्ने सारे किते तो दिखा ली तू। अरे किसे ने नू कही रोहतक ले जा, गुहाणे ले जा, दिल्ली ले जा, गुड़गाम में ले जा। बेरा कोन्या कड़े कड़े लेके जा ली मैं तन्ने। परेशान कर दिया के यो? सुनो, मैं नू कहूँ थी, करण खातर है ना, कोई और छोरी देख ल्यो, इसके तो बालक होंदे कोन्या, इसने दूसरे ब्याह के ल्याऊंगी। भागवान, के बोलण लाग रही सै? तेरै शर्म सै कोनी थोड़ी मोटी? इसमें शर्म वाली कौन सी बात होगी? घर को सत्यानाश ठाण ने खड़ी हो रही सै। घर को सत्यानाश कोन्या ठांदी नै। घर बसाण की, इस घर की नाम वसवेल ना चाल जाए ना, उस खातर करण लाग रही सूं। कै साल हो गए इसके ब्याह ने? 5 साल हो गए, 5 साल थोड़े कोन्या होते। बनवारी वाला कृष्ण कै 12 साल में छोरो होए सै। अरे तो उसका तो डॉक्टर तै दवाई दवाई जिब किमे हो लिया, अर इसका तो कौन से डॉक्टर, कौन से वेद, किस किस के धोरै दिखा ली। तू तो मानण की ए कोनी। वेद डॉक्टर के करेंगे, इस मालिक का हाथ की बात हो सै। किमे मालिक के हाथ की बात कोन्या ना। आजकल तन्ने बेरा है, डॉक्टर ने कितनी तरक्की कर राखी सै, हैं? हर चीज का इलाज सै, या बांझ सै, इसके होंदे ही कोनी, डॉक्टर ने सब जवाब भी दे दिया, तो इसका कड़े तै होंगे। अरे तू घर तै क्यों बात बनाया करे? कद दे दियो डॉक्टर जवाब? हे भगवान। हे भगवान। चाल उस डॉक्टर धोरै कदम वाले हॉस्पिटल में, उसमें बूझिए उसने के कही थी। क्यों झूठ बोल रहा सै? के झूठ बोलूं हूँ? जो बात है ना सच है ना, वही बताण लाग रही हूँ। हिसाब की बात करया करे। मेरी बात सुन ले, जिब डॉक्टर ने जवाब दिया ना, जिब ये बात कहण लाग रही हूँ या, अपने आप तो ना बनाती मैं, और जे ना तसल्ली हो तो चले जा, रिपोर्ट दे दूं। गलत कदम ठाण की जरूरत कोन सै। सुन, मालिक ने देणा लिख्या होगा ना, तो दे देगो, मैं छोरे ने दूसरे कोन ब्याहूं, दूज बर कुहाऊं कोनी मैं। तेरे हद होगी भाई, छोरे को ब्याह करेगा तू, क्यां तै दूज बर कुहाओगो? छोरे कुहाओगो, दूज बर मैं कोन कुहाऊं। हाँ, के बेरा, बोलण तो नू ही लाग रहा है। देख, मैं बता दी है। अरे कितने संस्कारां की घरां की बहू सै, अर तू इसने नू आडा हाथी लेण लागी, शर्म की बात सै। है, बस एक के बात आवा है, शर्म की बात सै, शर्म कर ले। के आडा हाथ ली हूँ, सही लेण लाग रही सूं। इस घर की जब आस औलाद ही नहीं दे सकती, तो इसने बिठा के धोकूं के, इन संस्कारां की पूजा करूं के? टेम बखत आओगो ना, जिब मालिक सब किमे देगो। मन्ने तो लागदा कोन्या भाई, इस जन्म में कोई टाइम बखत आओगा। अवतारे तू सै, और तो देश में कोई नहीं। हे भगवान, तन तो तेरी बुद्धि पे तो पत्थर पड़ रहे सै, तेरा कोन्या समझ में आती किमे। अगोतर को बेरो पटन लाग्यो के? आगे अपने सेती के बीतेगी, तन बेरो सै इस बात को? अपने सेती जो बीतनी थी ना, वो बीत ली। मैं मेरा छोरा का घर नू कोन्या देख सकदी ने। अरे के फायदा इसका, मन्ने नू बता दे ने। अरे गढ़ में राड़ अच्छी कोनी हो 24 घंटा की। ए, राड़ भी मैं ही करूँ हूँ, सावळ की कह दे ना, तमने कावळ लागे है। तेरे ने के उजाड़ हो जाया करे। और राख्या सै, मन्ने कह दी ना, ता देखा तो ठीक सै, नहीं तो मैं मेरा भाई धोरै फोन करूँ, वो देख लेगा कोई छोरी। अच्छा, मेरे तै ऊपर का होगी, करो आगे तम। नू होगा तो नू ही सही। अच्छा। हाँ। मैं कदे तन्ने बस का कुंडा पकड़ा दूं, 2 मिनट लागेगी। कोई बात नहीं, मेरा भी देखी जाएगी, मेरा छोरे खातर मैं किमे भी कर सकूं, आई समझ में? छोरो तेरे एकला हो सै, मेरो किमे कोनी। हाँ, मेरे बिना छोरो कड़े तै ले आई। आ जा लाला। अरे क्यूकर ऊंचे ऊंचे बोलो सो भाई? के बोलना था? गल में आवाज जाण लाग री सै। भाई जाए। जाण लाग री सै भाभी ने। देवर, एक बात बता मन्ने। अच्छा। 5 साल हो गए करण का ब्याह ने। हाँ, हाँ। उसका किमे आस औलाद कोन्या हुई। हाँ। डॉक्टर ने जवाब दे दिया, खड़े हाथ कर दिए। नू कह भाई, म्हारे बस की बात कोन्या, या बांझ सै, इसके बालक होंदे ही कोन्या। मानता कोनी, मैं नू कहूँ, छोरा खातर कोई दूसरी छोरी देख ले, ब्याह ल्यावांगे। ठीक है सै भाभी भाई। अरे लाला, देखोगे न्यू? लाला ठीक कह सै भाभी, कै दिन बाद देखोगे? लाला, मैं उस दिन तेरे सेती खून चेक करवाए थो, करवाया होगो, मेरे में 5 ग्राम खून बताए थो, 2 घंटा पाछे फिर चेक करायो, 15.3 बता दियो। डॉक्टर की रिपोर्ट सारी सच्ची सै के? अरे बलवान। अरे मालिक पे भरोसा रखो। अरे बांझ सै तो बांझ ही रहोगी भाई। डॉक्टर भाभी, मान ले, और रिश्ता करवा दूंगा। ना लाला, घणा तू म्हारा घरी आग ना लगावे। आग लगाने वाली कौन सी बात है? भाईचारो सै ना उतनो राख, अत्ते फालतू ना गुजरे। तेरा हट्टा कट्टा छोरा सै। भाई, हट्टो कट्टो। जगह की बात होगी ना। धन दिवा दूंगा। अच्छा, ना कोनी चाहिए धन की जरूरत। देख, मालिक कोन्या खन्ने मावा ने, इसके अकल पे पत्थर पड़ रहे सै। धन को क्या करेगी? इसकी बुद्धि वो, मन्ने धन कोन्या चाहिए, मन्ने बहू चाहिए, बहू। मन्ने कद कह दी धन की? बहू रही। अरे बलवान, वंश बेल नहीं चलेगी तो की करेगा उरे? अरे भाई, चालनी लिखी होगी ने तो सारा काम होगा, और न लिखी होगी ने तो चाहे तीन ब्याह करवा दे, न चल रही तो चल रही कोनी। तू घणी जिद्दी ना ला बलवान। तो तीन छोड़, मन्ने उसका दूसरा ही करवाण दे। और मैं इसने कड़े ही कोन्या काढदी। या भी बैठी रहेगी, वा भी बैठी रहेगी, और बता। घर में नू रहेगी फिर। क्यां तै रहेगी? मैं सारी बात करके फेर ल्याऊंगी। और छोड़, तू गाम में देख देगी, रामफल तीन ब्याह करवा लिया, अरे इब ताई कोनी होए इस बालक, बता। तो मैं सारे के वो कोन्या ना, अपने छोरे में कोई कमी कोन्या। ठीक है सै बलवान। अरे तो उनका छोरा में कमी सै के? मालिक ने कोन देना लिख रख्या? अरे तो बलवान, तू जिद्दी कर लिया, मान जा तू। लाला, सुन, फालतू बकवास तो करे ना। तेरी सहन कर ली सै मैं, ये मेरे ख्याल में तेरे बरगा सिखाऊं सी ये लुगाई ले। इस बरगे किमे ना सिखांदे। तो मैं तो सीखी सिखाई सूं, मन्ने सारा बेरा है। अंधे बोले सै। तो सही कहा इसने, सही गलत का बेरा सै, थारी ढाल कोन्या। क्यों बुढ़ापा में हाड़ तुड़वाओगी तू तेरा खामखा? हाँ, हाड़ तुड़वा दे तू, यही काम करिए। और तो किमे आंदा कोन्या, जो रासर का काम है वो कर ले नै। हाड़ तो तेरे टूट जाएंगे जब असली बात बताऊंगा भाभी ने। के बताओ असली बात? तू कित कित घूमे सै? कित घूमूं भाई? अरे सारा बेरा सै मन्ने, क्यों मुंह खुलवाओ सै बलवान तू? लाला रहण दे। हैं? घरे आए का मारणा अच्छो कोनी हो, न्यू तो दुश्मन आ जाए, उसका भी कोनी मारया करे। ये बात भी सै के? ये के? बाहर भी मुंह मारता हांडै है। के थोड़ा? कड़े मुंह मारूं तो? रहण दे। ये देखे इसके। मेरे बारे में कोनी कहंदा कोई। कोई नहीं कहंदा। ये सै लाया दुत्ती, गाम में नारद मुनि है, ये नारद बस रहण दे। क्या घर पड़वा दिया। साची आगे आण लागी ना, जिब बात आवे सै। तन्ने तो सारी साची लागे सै। भाभी ने बता, भैंसां ने पाणी प्या के ल्यावे सै नी यो। हाँ। बिना कहने का भैंस प्या ल्यावे सै। वो शांति है ना, रोज जोड़ में मिले सै इसने। अरे न्यू चोंच के चोंच बढ़ा के बात करे सै ये। हाँ। क्यों लाला? क्या पर देख लिए बलवान ने। ए, बुढ़ापे में शर्म कोनी आती तने? यो जोड़ पे के ल्याण जाया करे? इसके गान आच्छी, नींद आवे आच्छी। अरे मैं नहीं चल जाऊं सुन के। तू भी पक्को जार सै, पक्को जार है, लाला। तू म्हारे घरां ना आया कर, हाथ जोड़। सुन गी? म्हारो भी तू बस ठीक है, यो तो कोन्या आवे, पर मन्ने न्यू बता दे, जो मन्ने काम कही, वो करेगा कोन्या करे? मैं कोन करूँ एक तर लाख ते। ठीक सै तो। हाँ, बस। अगर जे यो काम नहीं करियो ना, तो मेरे मरे मुंह देखेगा। अच्छा, ठीक सै, मर जा। छोड़ के। ए भाभी, तू तो मैं तेरे खातर तो आया था, और तू ही भाजगी। हाँ। अरे, मैंने तेरा लड़का के मत्था मारूं तेरे? लाला जी, लाला जी, रहण दे। ये सोट खा के जाओ तू भी। मन्ने तेरो बेरो पाट गयो, किसा चाल चलण सै तेरा। अरे, तेरा बाप छोड़ दे ने, लाला, ये काम करणा तू छोड़ दे, तेरी औलाद भी ये करेगी। तू बोलण चौके सके, तेरी सारी पोल पट्टी खोल दूंगा ना तो तेरा खोल राखी सै, क्या तो खोल दियो, मेरी पोल पट्टी तेरे लिए खोल दूंगा जिधरे, तेरे किस आगे खोल लूंगा? सिटानी ताई सै कोनी, बता किस आगे खोल दूंगा? अरे तो मेरी तो वो टिंगर दारू पींदो फिरी जा सै, तेरे तो उजड़ रे सोरा ना उजड़े। बलवान, बात सवा साची बोलूं सूं। तू साची बोला क्या? रा नाप जा। अरे बलवान, देख ले। मैं देख ले कोनी लाला, जांदो रे। नहीं, दो चार खा के जागो। के माथा पकड़े बैठा है। फिर तू न्यू बता, क्या खातर तू जिद कर रही जाने खातर? और के करूं? न्यू बता दे, और करूं तो मैं के करूं? 24 घंटे के ताने मेरे पे कोन सहे जां। हद होया करे कोई। सुनाई जागी, सुन लिया कर थोड़ी बहुत। अच्छा, थोड़ी बहुत सुन ले, थोड़ी बहुत सुन्या करे, इतनी कोना। हैं? गली में जा जाके भी या कह के आवे लुगाइयां आगे, अक मेरी बहू के बालक कोना होंदे। हैं? इसी भी कोई माँ होया करे, इसी भी कोई सासू होया करे। माँ ने कुकर कहूँ मैं, कुकर समझाऊं? तेरे बेटे की बेइज्जती हो इसमें, क्यों बाहर पूले फूकती हांड्या या बात माँ के समझ में कोना आंदी। अक एकली मेरी बहू की कोना उड़ती, मेरे बेटे की भी उड़े है। अक इसे को 10-15 साल कोनी होए, अक हो जाएंगे बालक, बूढ़े ना हो रहे हम। थोड़ी बहुत न्यू देखनी चाहिए, एक लुगाई होके लुगाई की मतलब दर्द ना समझ सकती। भागवान, के कहूँ मैं माँ की, मैं तो अपनी ओर ते कह सकूँ, देख, तू चली जाएगी तो बता फिर। मेरे जाए पाछे सुख शांति हो जाएगी इस घर में। तेरे तो सुख शांति हो जाएगी, मेरा तो जीना हराम हो जाएगा। फिर इस बात का मन्ने कोई मतलब कोना, जीना हराम मेरा हो रहा, मैं के करूं, किसने कह दूं मैं? सुन लिया कर थोड़ी बहुत, सुन तो। अच्छा, छोटी को, छोटा बाप की ना हो। 3-4 साल हो गए, मैं तो सुनते सुनते यो टाइम आ गया। इस सुनन का चक्कर में है ना, मैं फालतू की मैं कह दूंगी और मेरे पे कुछ बोल्या जाएगा, स्यामी बोल्या जाएगा, फिर न्यू कह देंगे बहू ऊपर बड़ हो रही है, फिर माँ आली ना दिखेगी, ठीक है, गली पार ना न्यू दिखेगी बहू स्यामी बोले है। इब माँ आली टिकनी ना दिखती, अक माँ के करण लाग रही है। के करूं बताए? घर ना आ जा तो लुगाई सुख शांति ते बोल बतलावे कोना, बोली चाय पानी पी ले, राजी खुशी बोल बतला ले, ए है सीधी वही बात। मैं कित्ते लाल ल्या दूं? ये तो मिनट में हथेली में सिर समारी चावे। सुन मेरी बात, काकी हेमलता नहीं है के? वा बतावे थी एक बाबा उड़े। वा भी चुल्लम देनी है, वा भी इसी हिस्से बरगी खप्पर बनी, वा भी आपकी बहू ने न्यू ही दुखी रखे है, वा ही तो पूले फूक के जा है। और जिस दिन मेरा फंस गई ना, हाड तोड़ दूंगी उसके, बता दी है। वा ही बतावे थी, एक बाबा बतावे थी। हाँ, धरे हैं बाबे की, मेरे को ना धरे बाब्यां में, इनके चक्करां में ना पड़ो ना तो ही ठीक सै। जब भगवान राजी हो ना, तो किमे बाबे ना करया करे। तो देश जब ऊपर लगे होगा ना, जब अपना आप दे देगा। देश जा है, देश के हम दवाई लेके आवे, देश का बालक हो हैं, तो अपने चलन में क्यों है? एक तो ना पहले अपने नाक लाग जा है, नाक मारन लाग जाओ। नाक मारन की ना कहती मैं, दवाई पानी ले ली, कै साल हो गए, न्यू देख रहे हो ना, दवाई पानी खा खा मैं छीक ली। तो भागवान अपना भगवान पर छोड़ दी। इतने बालक नहीं दे देगा ना देगा, किस्मत में होंगे बालक तो हो जाएंगे, और नहीं जिसका बालक ना होंदे, वह भी तो लेके आवा, अनाथ आश्रम में तै ले आवांगे, वह भी तो किसी के बालक हैं। और बालक में के ना नुकर काढ़नी चाहिए, बालक तो भगवान का रूप हुआ है, हम ले आवांगे। किससे की ना लेके आवा? करे बोले, अनाथ आश्रम में तै ले आवांगे। क्यों ले आवांगे? इब्बा के हम बड़े हो गए। तो बस फिर या बात माँ ने समझनी चाहिए ना, फिर या बात समझ लो माँ बेटा। मेरा तो इसा जी करे है, नुकर बाहर नौकरी पकड़ लियूं और उड़े चाल पड़ां, दोनों शांति हो जाएगी, माँ की भी शांति हो जाएगी, तेरे भी शांति हो जाएगी। कोना, मैं अपना घर ना जाऊं, बस हो रही है शांति। तो उड़े तो पार पड़ जाएगी के तेरे? कोई बात ना, जितने दिन पार पड़ेगी उतने दिन तो काट लूंगी, सुख शांति ते तो काट लूंगी, दो रोटी सुख ते तो खा लूंगी। देख ली के करेगी, के ना करे, ठीक है? एक रोटी भी ना खाण देती मन्ने। मेरा तो किते मरणा आ गया इस घर में। मरणा तेरा कोनी, मरणा मेरा आ रहा है इस घर में। तू चली जा, नू कर, जा तू, हैं, अर गेल्या तो मैं इसा कर्मकांड रचूंगा, उल्टे पाए आओगी, या बता दी मन्ने। ना सोच समझ के मतलब धमकी देवा है के? हाँ, धमकी मान। हाँ, तो धमकी है, मेरा ना चलना, ठीक है, अपनी माँ ने कह दे। सुन मेरी बात, मेरा कोन जी लागे, मान्या कर तू। तो मैं के करूँ, नू बता दे, मैं के करूँ, ना जी लागे तो जी तो लगाणा पड़ेगा। हद हो रही है। छोड़, जाण दे, मन्ने क्यों लेट करण लाग रहा है, छोड़। माँ तै कहूँ, तेरे तै कहूँ, किस तै के कहूँ? रोज रोज मैं सुनूं। चाला कर दिया भाई तन्ने तो। हाँ, चाले भी मन्ने कर दिया, मन्ने बेरा सारी गलती मेरी लिकड़ेगी। ये मैं चली गई तो भी मेरी गलती है, बहू चली गई। अड़ै रह जाऊंगी तो इसकी बकवास सुनी जाऊंगी, वा भी मेरी ए गलती है। कुछ बकवास कोनी। और मेरी गलती तो या होगी ना कि इस घर में मैं ब्याही आ। अरे मेरी या गलती है, तेरे तै प्यार। रहण दे, क्यों दिखावा करण लाग रहा है? कुछ दिखावा कोनी, बढ़िया चाय बना के ल्याऊं तेरे। और ये चाह, मैं घर ना जाऊंगी, लेट होण लाग रही हूँ, अपनी माँ ने कह दिए चाह वा ए प्यावेगी। तो एक काम कर, मन्ने भी ले चल। प्यार करूँ हूँ मैं, सब ढोंग दिखावा, सब कुछ किमे ना है, माँ बेटे फुकरी मारण के हो निरे। अरे चाल तो फिर मन्ने भी ले चल, मैं भी तो उनका बेटा हूँ। तू के उड़ै ढूकेगा? ढूकूं क्यों, उनका बेटा ही हूँ, उड़ै रह लूंगा मैं भी। कह दी तेरा बाबू तो दूसरा मकान है ना, उसमें रह लेंगे। तू भी खुश और तेरा बाबू भी खुश, तेरी माँ भी खुश और मैं दाऊ खुश, मेरी तो साली भी उड़ै। चल फिर। हैं? चल नू कर, खड़ी हो, चल। चल, बैग चलांगे। पर रुक जा, एक बार चाय प्या दी तो मैं, मान्या कर, समझा कर तू, ठीक है? इसा बटुआ मुंह लेके ना, रूसण के ढोंग ना करया कर तू, मन्ने बेरा है। रूस कोनी रही, थोड़ी देर में बस तेरे लाड करे, थोड़ी देर मना के तन्ने, बस आड़े फिर आराम तो हो जाएगी। ले ल्याऊं के रोटी, कदे रोटियां की बूझेगी, कदे चाय की बूझेगी, कदे क्या की बूझेगी, मन्ने बेरा तेरा नेचर का, किसा है तेरा नेचर। वो ए बात हो कि दांद लग और आज तो ने का बेरा ना, रोंदा का बेरा ना। आज तो मेरा समझ में आ मेरी बात एक, आज तो नागिन नाटक देखने की जरूरत कोनी, आँखां के ऊपर लगा रही तू ये, इसी लागे कति नू फ्रंट आ रही है। होगी बकवास ए। कौन सी? अपनी माँ ने समझा दिए, बस बता दी मन्ने। मेरी माँ ने समझा दी। ए महारानी, ये हाथ तो है ना पाछे धो लिए। नू बता, के चाहवै सै तू? मैं के चाहूँ, मन्ने के कह दिया माँ? कहंदी कोन्या, याही तो बात सै ना, घुन्नी है तू घुन्नी, माई माई सारे खिचड़ी पकाण लाग रही सै। मन्ने तो किसे की खिचड़ी बनाई ना, किसे के दलिये बनाए ना, मन्ने कर के दिया माँ इब? अर घुन्नी ने के कर दिया, नू बता तो द्यो। हाँ, कर भी के सकै है तू, एक बालक ताईं तो जाम कोन्या सकै, और तू के करेगी? 5 साल हो गए ब्याह ने। आगे पाछे ये ताने हैं, हैं? दाऊं सै। ये ताने हैं के? ये भी मेरा हाथ में है। अरे हर सासू नू चाहवै सै, अर उसका कोई पोता पोती किम्मे भी हो, मैं नू तो कोन्या कहंदी भी छोरा ही जाम के दे दे। माँ भी नू चाहा करे, उसका बालक हो जा। मन्ने मेरे बालक ना बुरे ना लागते, अक मैं भी नू चाहूँ मेरा बालक हो जा। बस रहण दे। माँ, हर बार की कलेश आच्छी ना होया करे या। तन्ने इस बात का बेरा है ना, कलेश आच्छी कोन्या होंदी, तो अपना झोला उठा के घरे क्यों ना चली जांदी तू थारे? चली जाऊं घर ने, ब्याही आ रही हूँ। फिर? पता क्या खातर चली जाऊं? मैं मेरे लिए पाऊंगी, फिर भी तो जाएगी। या कौन सी बात होगी, तू तेरे लिए पर आओगी माँ, मैं नहीं आऊंगी। बस। माँ इज्जत करेगी ना तो करवा लेगी, बता दिया, बहुत हो गई है, मन्ने सुनते सुनते बथेरी इज्जत कर ली मन्ने तेरी। अब मन्ने बेरा तू किसके सिखाया में चला है, उस हेमलता ताई का? बस रहण दे। खुद का ढूंढ तो बसा ना सकती, अपना ने के बसा देगी, के सीख माना तू? उसका तो दाऊं बस रहा है, दाऊं पोता पोती सारे किमे हो रहा है, रांडी रोणे तो मेरे घर के हो रहे हैं। उसने कर रखे रांडी रोणे। किमे ना कर रखे, अर जे उसने सुन लिया ना, तो मैं तो किमे बोलूंगी कोनी, चुंडे पाड़ लेगी आके। चुंडे तो मैं उसका पाड़ दूंगी, मन्ने इब के घर ना देखी ना, तो उसका टकणा नहीं फोड़ दूं ना, तो मेरा नाम भी सुनीता नहीं है, बता। अच्छा, तू के सोचा, तू उसने किमे कहेगी अर मैं खड़ी होके सुनूंगी के? क्यों, तेरी बुआ की छोरी वा? घणी ना बोले, बताऊं सूं तन्ने। अरे बहुत बोल ली है, इब नू बता दे, जे मेरे तक ना बोलूंगी जब तो तू चुप हो जाएगी माँ। हाँ, तू के सोचा है? आराम से नू देखा सुना है, ठीक है, गरीब घर की है, जो कहूंगी वो ही कहवागी, जो कहूंगी वो ही काम करेगी, जो कहूंगी वो ही बोलेगी, वो ही खावेगी। मेरी बात है ना, कान खोल के सुन ले, गरीब घर की का तो मन्ने कदे कोनी अड़ाई, ना तो थारे घर तै मन्ने किमे मंगाया, एक पोता ही तो मांगू हूँ, पोता नहीं तू पोती ए दे दे, उसमें भी तेरे नू हो रही सै। अरे सारे गांव में जब निकलूं हूँ ना गाल में तो सारे नू कह है। इस तरह का माँ जाण गली में पड़ा ला, ठा के दे दूं, ले माँ पोता। इस बात का तन्ने भी दाऊं बेरा सै, भी डॉक्टर ने जवाब दे दिया, तेरे बालक कोन्या होंदे। अरे अपने बारे में नहीं, कम से कम उस करण के बारे में सोच ले। हैं? तन्ने डॉक्टर की बात मान ली, हैं? इस भगवान पे विश्वास कोन्या? भगवान कोन्या ना तो भगवान तै कम भी कोन्या आज के टाइम में। आई समझ में? मन्ने सारे किते तो दिखा ली तू। अरे किसे ने नू कही रोहतक ले जा, गुहाणे ले जा, दिल्ली ले जा, गुड़गाम में ले जा। बेरा कोन्या कड़े कड़े लेके जा ली मैं तन्ने। एहसान कर दिया के यो? हाँ तो एहसान कर दिया ना, तो लास्ट शुक्र अपनी बहू का तन्ने किमे न्यारा कर दिया। हाँ तो मैं या भी चाहूँ सूं कि मेरे छोरे की नाम वसवेल ना चाल जाए। हम कै एक साल के सां, हम मर गए, तुम्हारे तो बस डम डम डोरा, किमे कोन्या गेल में। मेरे ख्याल तै तो इब तक मरा कोनी। हाँ। किसे ने मार के नहीं फेर मर सका माँ। तेरे नू रही गई ना, तेरे बरगी इस घर में, तो तावड़े मर जाएंगे हम। अरे सोच ले ना किमे, तू क्यां तै कोन्या सोचदी? है, तेरे में इतनी भी इंसानियत कोन्या बची के, कि तेरा घर आला भी तेरे आगे किमे ना कहवे, तेरी हाँ में हाँ मिलावे है, खुश रह तेरे आगे। अरे भीतरले में उसका के बीत रही है, उसके बारे में सोच के देख। कुछ भी कोना बीत रही। उसने भी बेरा है। उसने भी भगवान पे विश्वास है। बस। होंगे, हो जाएंगे बालक, जब ना होंगे तो अनाथ आश्रम में तो ले आवांगे। जिंदगी में पहली लुगाई देखी सै जो अपने घर आले के बारे में नहीं सोचदी, जिसके नू कोन्या बेरा अभी उसके भीतरले में के चाल रही है। जिंदगी में इसी माँ देखी है जो अपने बेटे का 24 घंटा ताने मारे जा, अपने बेटे की चुगली गली में करती हांडे जा। मेरे बेटे के क्यों करूंगी? कमी तेरे में सै, ना कि मेरे बेटे में। माँ, मैं कहण लाग रही रे। हाँ, तो मैं उसने दूसरा ब्याह करण देना, क्यों कोनी करण देती? ब्याह ले ले फिर तू, ब्याह ले। तो तू चली जा थारे घरां। क्यों चली जाऊं, आड़े रहूंगी। और तू ल्या के दिखा दूसरी ने, वो दूसरी के भी पाखड़े पाड़ूं उस गैल तेरे। हाँ, हाँ, बस रहण दे। आजकल है ना सारा बेरा मने, कानून भी सै, जब उनने जाके मेरी गुहार लगाऊंगी ना, तो वे भी सुनेंगे मेरी बात दाऊं सुथरी ढाल। हाँ, कानून तेरे खातर बैठा है वो। मेरे खातर ना बैठा ना। अरे सीधा कहूंगी ना मैं। रोज अपना घर में नए कांड करे हैं, रोज अपना घर का नाश करे हैं, किस किस की सुनेंगी वे? ऐसा के कांड कर दिया? एक औलाद तो मांगू हूँ, वा ही कोनी दे सकदी तू। आए माँ, क्यों 24 घंटे लड़ी जा? देख ले तेरी माँ के कारनामे, जब बताऊं थी ना, जब तो तेरा भी समझ में ना सुन राखी सै मने। इसने क्यां तो कोनी समझांदा तू? मैं तो नू कहूँ, चल या भी रही जागी, कर ले दूसरा ब्याह, एक आधी औलाद हो जाएगी कि मैं तेरा ही घर बस जाएगा। पता है, जब तो और बड़ी जीभ काढ रही थी तू, मेरे बेटे का ब्याह हो जाए। कि मैं ना काढ रही, इसने चुप डाट ले। चुप हो जा, तू भी चुप हो जा। देख ले, क्यूकर जबान लड़ाण लाग रही है, इसकी माँ ने यही संस्कार दिए थे। तो मेरी माँ ना, रांड कहण की कोई जरूरत ना, हम बता जरूरत ना है। जिसे बोलण लाग रही है। क्या कर लेगी तू? रुक जा। तेरे बरगी 36 देखूं दिन में। अपनी माँ ने रोक लेना। कोई सी ना रुकती। रुक रही सै, समझा ले इसने, जे मानना है तो। माँ, तू रुक जा। रुक ली मैं तो। और के दूसरा ब्याह की लगा रही तू? मैं एक तलाक मर जाऊंगा, पर दूसरा ब्याह कोनी करूंगा। या चाहवे नू सै, मर जे साले नू के नू, इनका घर नाम असबेना चाले ही ना। या तो कोनी चाहती माँ। इसी सोच मेरी कोना माँ, तेरी जिसी घटिया सोच मेरी कोना। इस तै घटिया और के होवेगी? तू अपनी सोच में अपने भीतर में झांको पहले। झांक राखे सै, मैं तुम्हारा घर का सही सोच रही हूँ। पैरां मार लाग रही, वाला पहाड़ बरगी दिखण लाग रही। तो नू बता दे मने, आखिर में डॉक्टर ने के दिमाग में बात रखी मत रहे। जब डॉक्टर ने जवाब दिया है ना, जिब कहूँ सूं, या बांझ है, इसके कोने होते बालक। क्यों ना हो माँ? या ऊपर तो पर्चा लिखवा के लेकर आ रही है भगवान धोरै, इसके बालक कोना होंदे। क्या मैं कमी इसमें है कि मेरे में है? क्या का रोला कोन्या? मतलब बन्ना ताई सुन लाई, शर्म आओ सै कोन थोड़ी मोटी। डटोगे के तम? डटोगे के तम? डटोगे? मैं कह दे जी बस। या था भाई तो करे ना बाबू। भाई का नाश करेगी। बात सुन ले। हाँ। मेरे लिए मारे खामखा के जिक्र करे, नू कहे, दूसरा ब्याह करूंगी, दूसरा ब्याह करूंगी। क्या, के बता? अरे छिक लिया तेरी माँ ने समझा समझा। और दवाई लेवा बाबू, एक बात, एक चीज मान ले, मेरी माँ कित बढ़ेगी, ये भी इसमें कहे है, तेरे का कमी मेरे में पागी तो कित जागी? तेरा सारा चेकअप करवा तो रखा है, और के करवाऊं मैं? इसके बराबर बराबर तेरे भी चेकअप करवाए है, कड़ा भूल जाए तू। सारी बातां का ज्ञान है ना मने, जिब्बे बोलूं हूँ। एक काम कर ले, सुन, राड़ ते बाड़ अच्छी हो सै, तम शहर में रहण लग जाओ दोनों जणी, मैं खर्चो जाना पड़ेगा बाबू। सुन, अरे या उरे एकली पड़ी जाई, भित्ता टक्कर मारेगी। हाँ, नू कुकर चले जाएंगे। क्यों? और कुकर दम जागा, नू करिए, तू नू करिए माँ। तू 24 घंटे ब्याह ना आता, जब भी मेरे ताने मारया करे, तेरे मामा के छोरे नू, तेरे मामा के छोरे नू, तू मेरे मामा के छोरे ने लिया ये, और आड़े ने उसने सारा मेरा हक उसने दे दिए, मत किराए ने रह। मैं तो इसे हक की बात करन लाग रही सूं, जे कि माँ आस औलाद नहीं होगी ना, तो यो हक नू ही जागा। अब मेरे आस औलाद करे माँ, तू तेरी आए लागण लाग रही है, क्योंकि तू शुरू दिन तै नू लाग रही है। अच्छा, कौन सी माँ ऐसी होगी जो अपनी औलाद के भी नू आए लगाओगी? माँ, जिसने राजी रखे ना, जब औलाद होवे, इसने तो चाहती ही कोनी। तो मैंने किस दिन राजी कोनी राखी? इब जब मन्ने बेरा लाग गया भी या बालक नहीं जाम सकदी, जिब मैं इस तक मैं कहन लागी, मैं तो घणी लाड प्यार तै राखी, इसने पूज पूज के बिठाई थी, इब मेरे तो कोनी बिठाई जांदी। आई समझ में? भगवान नू कह रहे, जिस घर में संपत होना है, उस घर में भगवान आया करे। इस घर में कुण आवे? अरे संपत राखी थी ना, जिस दिन इसने ब्याह के लिए आई थी ना, मन तो इब रांद करन लाग गई, सिर्फ एक साल तक करन लाग गई हूँ, उससे पहले तो घणी अच्छी राखी थी। चल, ठीक सै। और मेरे ख्याल से ना, या ठीक कहे थी, या नू कहे थी, मैं घर ने चली जाऊं, राड़ बुझ जाएगी। नू कर भागवान, तू चलिए जा। अरे क्यों चली जा भाई करण, शहर रहने लग जाओ। ना बाबू, मेरे होंदे आड़े लड़ाई हो ना, तो मैं ही चली जाऊं। तम क्यां तै जाओ हो? तमने सुहान तो मेरी कोन्या ना, मैं छोड़ के चली जाऊंगी। दोनों जावां, माम, दोनों जावां। जाओगे तम दोनों। साल की कह दिया जब कावल लगा है इन्हें बस। सावले तेरे दौर से, वो समझ लो कावल से। बस रहण दो। थारी ये तो कमी सै, तम ये जे किमे समझा दे तो ये बालक ब्याह ना कर ले। शर्म ना पल्ले, ये पल्ले का वो। ले भाई, राम बरस गया सै, मौसम तो कति ठंडा हो गया। भाभी धोरै जाया हूँ, जी तो सवेरे बलवान था, आज न्यू सै, उसका हाथ की चा पी के आऊंगा। अरे नर भाग का कड़े दर्शन हो गया। ये बलवान है। हाँ, बोले, कित चाल्यो? ओ शनि महाराज है। अरे बलवान, मैं तो तेरे घर कन जाऊं था भाई। मेरे घर कन के ले आओगे तुम? के धर रखे मेरे घर ही तै? अरे भाभी पे रुपये ले गया था। अरे रुपया भी ले जाने लगे के बे? अरे बलवान, थारा ही फायदा सै, ब्याज न दिवाए थे किसी ने। हमने को फायदे की जरूरत ना लाला। देख, लिहाज तो कुछ तो नहीं, उस दिन तो बच गयो, आज बचा है कोनी तू। अरे तो क्या रुपया लिया, कितना दिया था वो बता मन्ने बता। अरे तो ब्याज ने चढ़ाए सै बलवान, अरे कोनी जरूरत हमने ब्याज की, ब्याज ने चढ़ाया सै। अरे 50,000 रुपये बलवान, ये क्या बात हो, सारी दे भाभी फालतू बकवास ना करे, मैं पूछूं उतनी बता। बलवान इतना गरम कोनी होया करे। अरे तैं तो म्हारे घर में आग लगा रखी, गरम कोनी होया करे। अरे तो मैंने कर अरे मन्ने तो जित बेरो पाट्यो तू उसकी ओर बोल रहा थो, तेरी भाभी की। बलवान, थारे घर की सही कहूँ था मैं तो। दाल में कालो सै लाला। बलवान। तेरा पक्को दाल में कालो सै। अरे तू औरां नै भिड़ावै अर आप साफ बणू। अरे बलवान, तू मेरे इल्जाम क्यों लगाण लाग्या? इसमें तो काम सै भाई यो। अरे इल्जाम भी कोन लगाऊं रे तेरे। अरे तो बलवान, थारे पीछे ज्वार चलाऊं मैं। अरे बलवान, मेरी चोपी दे। अरे बलवान, न्यू के करे सै? अरे भाई, गलत बात करे सै बलवान ये तो। इल्जाम भी मैं लगाऊं। अरे बलवान। अरे इल्जाम भी मैं लगाऊं तेरे। अरे बलवान। ना, इल्जाम भी मैं लगाऊं। छोड़ भाई, छोड़। ओ, तू शाह नै कदे जाग जा, चोर नै कदे लाग जा। अरे तो मन्ने करया के सै भाई? कोन करे था किमे? तेरा घर कानी हो ले उल्टो। करयो यो सै, अर जो पीसा दे रख्या, मन्ने कोई ब्याज की जरूरत नहीं। सवेरी 50,000 रुपया मैं तेरे घर ते ले आऊंगा। अरे बलवान, मैं तो हिसाब करने जाऊं। ना, कोन करनो हिसाब है? लुगाइयां तै बड़ो हिसाब करे तू, माणस कोनी। अरे तो मैं मर रह्या सूं, जीऊं सूं। अरे तो अपनी तो पुरानी यारी सै बलवान। इसे यारी में जारी करे तू, यारी पुरानी सै तेरी। अरे बलवान, एक कोपी चा की पियाऊंगा, बता। को चा तेरे घर ही कोनी। भूखो सै, भिखारी सै, तू चा तेरे घर ही कोनी। अरे बलवान, कति मारेगा के? लालो। अरे मर गया रे। लालो को अंदर अरे मर गया रे। अरे घेटी मोच दी बलवान, मेरे बच्चे, अरे बचाओ रे, अरे बलवान, अरे मेरे। घेटी मोच दी। अरे बलवान, अरे मेरी चोपी। डट जा, तेरी चोपी मुंडाऊंगा। अरे छोड़ दे। ई पाछे कोनी आवने। दिखे कोनी मन्ने। अरे कोनी आऊं भाई। आज और सब अच्छा बात कर दो भी मिल गया मन्ने। अरे ठीक सै बलवान। तो दूसरी सै पावा कोनी की या पावा नहीं की। अरे छोड़ दे भाई। समझ लिए? मैं तो तेरे कानी कोन देखूं भाई। ये सरदो चल लगो। अरे मत बलवान, उस गली में कोन जाऊं भाई। ना, गली में कोन जा। फिर कड़ै आओगो? अरे मैं तो जाऊं भाई। अरे बलवान। अरे, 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 अरे मर गया रे। अरे, अरे। बेकार। इसने तो मैं गदर मचा रखे सै। सुनीता, देख, मैं जो कुछ भी कहूँ ना, उसका बुरा ना मान्या कर। मन्ने तू खरी कोन्या लागती। नू बता, आज तै पहला कदे मन्ने तेरे तै ऊंची आवाज में बात भी करी सै के? इब तो करण लाग रही माँ, ये रोज रोज की लड़ाई तै मैं तंग आ रही। तो तू एक बार खुद अपना है ना दिल तै सोच के देख कि मैं गलत लड़ू हूँ या सही लड़ू हूँ। अरे कोई बात कोन्या, मैं सारी समझू हूँ भी एक लुगाई अपने घर आले का दूसरा ब्याह कोन्या देख सकदी ने, पर देख, एक लुगाई के जब तक बालक ना हो ना, उसकी कोई इज्जत कोन्या होती ने। अर इसके किमे देख, कोई छोटा भाई बहन भी कोन्या, भी नू सोच लूं, इसका भाई बैठा है, उसने ब्याह दूंगी तो उसके बालक हो जाएंगे, हैं? तो माँ, मैं के करूँ, नू बता दो ना। अगर मैं के करूँ, लड़ाई कर लेंगे, बालक हो जाएंगे। 24 घंटे की कळे आच्छी ना होया करे, या कळे के बेरा किस बल से उतर जाएगी। तो कळे करके मैं कौन सा राजी हूँ? मैं तो बस मेरे छोरे का घर बस्या देखना चाहूँ हूँ। तो थम सुख शांति रहण द्यो ना, जब भगवान ने चाही तो बालक हो भी जांगे। रोज रोज की कळे तो नू तो हाथ कोनी, अक ले हथेली में धर ल्यूं, माँ थारे गोदी में दे दूंगी। तो औलाद बिना के सै बावली, नू तो देख ले ना, हैं? तो या इस बात का मन्ने भी बेरा माँ, अक बालक बिना किमे कोना। देख, अगर करण भी कोन्या चाहता ने भाई कि वो दूसरा ब्याह करे, अर तू भी कोन्या चाहती ने कि दूसरी बहू लेके आवे, अरे कम से कम एक काम तो कर सको हो तुम मेरे खातर। हैं? बताओ, के काम है? देख, मैं तो डॉक्टर ने बताई थी, वो आजकल के क्या करे हैं, किराए की कोख, भाई बालक थारा होगा, उसकी कोख में पड़ेगा, वो काम ही कर लियो। फिर यो काम करेगा कौन? किसने मना के लेके आऊं? किस आगे हाथ पैर जोड़ूं मैं? आजकल घणी ऐसा है, किसे ते भी बात कर लेंगे, हैं? किसे तो म्हारा तो बस की कोना माँ, अगर थमने सुनी है तो थम कर ल्यो बात, किस तै करोगे? इस काम खातर तैयार सै ना तू? माँ, कोई हाँ भरेगी जब तो। हाँ तो देख, इतना बड़ा लंबा चौड़ा परिवार पड़्या सै अपना, किसे न किसे ते तो बात करूंगी, कोई ना कोई तो हाँ भरेगा। तमने तो कह दिया बता एक मिनट में कि किराए की कोख। मौसी, राम राम। राम राम बेटा। पूजा, राम राम। न्यू अचानक, फोन भी ना करया तम तो। बस बेबे, मैंने सोची बेबे ने सरप्राइज दे दे। के बात चला रही थी मौसी? बात के चला रहे थे? हे, तू भी तो घर की सै, तेरे तै लको के के करना? कौन सा कुल्हड़ी में गुड़ फोड़ू सूं मैं? देख, नू कहूँ थी, बालक कोन्या होते इसके। ये रोज रोज की लड़ाई तै, कांस तै मैं भी तंग आ रही सूं। मन्ने भी या खारी कोन्या लागती, घणी अच्छी लागे है, पर जब गाल में निकलूं हूँ, लुगायां ताने मारे है ना, कह दे, "तेरी बहू बांझ सै, उसने भीतर रख्या कर, म्हारे बहू पे परछाया भी ना पड़न दिया कर।" तो बता, मेरे पे के बीतदी होगी? मौसी, लुगाइयां का तो यो काम है भोंकणा। तो ये बात पूजा मैं समझाऊं, तेरी मौसी समझती क्यों कोना? दूसरे तो न्यू ही चाहवे कि इनके घर में सुख शांति क्यों है, दूसरा कोई यो ना चाह्या करे। तो देख, मैं तो इसते एक बात कहूँ सूं, भी कोई किराए की कोख ले ल्यां। आजकल तो डॉक्टरां ने घणे इलाज चला राखे सै, कोई किराए की कोख ले लिया है। अरे, अलट पलट घणा ही बताया था, मेरा कोन्या दिमाग में। किराए की कोख नै ना छोड़ दे, कोई कोना देवे। ये किराए की कोख के हो है? बेटा, वो डॉक्टर ने नू बताई थी, भाई, बालक तो करण और सुनीता का होगा, बस पेट में अगली का पड़ेगा वो। पेट में अगली का पड़ेगा? हाँ। अच्छा, इसने किराए की कोख बोली। मौसी, इस किराए की कोख ने रहने दो, मैं दूंगी मेरी बाहण ने अपनी कोख। के कह से तू? हाँ मौसी, मैं ठीक कहूँ हूँ। है। पूजा, तू के करण लाग रही है? बेबे, तेरे भी तो सासू सुसरे हैं। मेरे फिर तो ये काम ना करण देंगे। ना बेबे, मेरे सासू सुसरे जमा अच्छे हैं, जुकर मैं कहूंगी ना, नू मान लेंगे। फिर भी। बेबे, मेरी वजह तै तू अपना घर क्यों उजाड़न लाग रही है? बेबे, तेरी वजह तै मेरा घर कोनी उजड़ा। दाऊ भगवान ने मेरे दो औलाद दे रखे जमा सुथरी, और मेरे सासू सुसरे भी जमा बढ़िया हैं। और बेबे, मेरी वजह तै थारे घर में खुशी आवे ना, इस तै अच्छी बात और क्या हो सके है? सुनीता, देख, मैं कहूँ थी ना, भगवान के घर ने देर सै, अंधेर कोन्या ने। उसने देख, इतनी सी मांगी मन्ने, आज तो जे मैं भगवान तै किमे और भी मांगदी ना, वो भी मन्ने मिल जाता। माँ, या बात तो मैं थारे ते कह्या करदी, अक भगवान पर विश्वास रखो। वो कह्या करे ना, अगर भगवान एक रास्ता बंद करे ना, तो चार रास्ते खोले है। अरे मौसी, वे तो नू कहवैं थे, ऑपरेशन करवा ले, दो बालक होए रहे। अरे इब तो मेरी वजह तै मेरी बेबे की गोद भर जाएगी। हे बेटी, अक जे सारी बहन तेरे बरगे सोचण लाग जे ना, तो कोई भी बहन ने इतने ताने ना सुनने पड़े, अर ना किसी का घर उजड़े, खाली औलाद खातर। माँ, इस बारे में एक बार थारे बेटे तै भी बात कर लियो, कदे अपने अपने बातां। ना, वो सिर्फ ब्याह करण तै नाटै है, इस बात तै कोनी नाटै। बेरा सै मन्ने इस बात का। हरदम राजी राजी रखूंगी मैं तन्ने, वो तो अपने आप खुश रहवेगा फिर। हर देख, आज तक तेरे तै इतना कुछ सुनाया, मन्ने माफ कर दिए। कोई बात ना माँ। बस पेट की आग थी ना, इस वास्ते सुना दिया करदी। बातां की बुरा लगे है, माँ बाप तो कह ही दिया करें अपना बालकां तै। और मौसी, बड्डे माफी कोनी मांग्या करदे, छोटे। ये तो थारा बड़प्पन सै। अर यो घर का संस्कार है थारे, जो देख लो इतना कुछ सुनाया मन्ने, फिर भी ना बोला ना। जाओगे का पूजा ने चाय पानी भी पियाओगे? हाँ, ले चल भीतर, ओ बैग ठा ले तेरा।